जय हिंद भाई सारे कैंਡੀਡੇਟਸ ਨੂੰ ਤਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫੇਰ ਆਏ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਲੇਟੈਸਟ ਅਪਡੇਟ ਲੈ ਕੇ ਤੇ ਅਪਡੇਟ ਆ ਰਿਹਾ ਜੀ PSSB ਦੇ ਵੱਲੋਂ ਤੇ ਇੱਥੇ ਦੋਸਤੋ ਜਿਹੜੀ ਕਲਰਕ ਭਰਤੀ ਹੈ ਉਸ ਦੇ ਐਡਮਿਟ ਕਾਰਡ ਜਾਰੀ ਹੋ ਚੁੱਕੇ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਆਫੀਸ਼ੀਅਲ ਸਾਈਟ ਤੇ ਜਾ ਕੇ ਤੁਸੀਂ ਐਡਮਿਟ ਕਾਰਡ ਜਿਹੜੇ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ 20 ਤਰੀਕ ਦਾ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਲੇਟੈਸਟ ਲਿੰਕ ਜਿਹੜਾ ਇਸ ਦੇ ਉੱਤੇ ਕਲਿੱਕ ਕਰਨਾ ਹੈ। ਜਦੋਂ ਹੀ ਕਲਿੱਕ ਕਰੋਗੇ ਇੱਥੋਂ ਇੱਕ ਨਵਾਂ ਪੇਜ ਜਿਹੜਾ ਓਪਨ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਠੀਕ ਹੈ, ਸੋ ਇਸ ਪੇਜ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਕੀ ਹੈ ਡਾਊਨਲੋਡ ਰੋਲ ਨੰਬਰ ਦੇ ਉੱਤੇ ਤੁਸੀਂ ਕਲਿੱਕ ਕਰਨਾ ਹੈ। ठीक है, जो इस क्लिक करोगे उस तो बाद एक नवा पेज इत्थे ओपन हो जाएगा तो इस दे विच तुसी दो तरीके नाल आपदे रोल नंबर जिहड़े डाउनलोड कर सकते हो। एक तो तुसी आपदे एप्लीकेशन नंबर ते DOB थ्रू डाउनलोड कर सकते हो। जे तुहानूं एप्लीकेशन नंबर वगैरह नहीं याद है कोई गल नहीं, सो तुसी आपदा नाम आपदा फादर नाम ते आपदा DOB टाइप करके भी एडमिट कार्ड जिहड़े डाउनलोड कर सकते हो, कोई दिक्कत वाली गल नहीं। ठीक है, तो ये जिहड़े एडमिट कार्ड है दोस्तों 2021 वाली जिहड़ी कलरक भर्ती सी उस दे जारी होए है। सो एडवरटाइजमेंट नंबर जिहड़े तिन्ने इत्थे शामिल किए गए 17 2021 18 2021 ते 19 2021। ठीक है, सो एप्लीकेशन वाइज डाउनलोड करना होए तो इत्थे तुसीं आपदा एप्लीकेशन नंबर फिलअप करना है, उस तो बाद आपदी DOB जिहड़ी वो फिलअप करनी है। जे तुसीं नेम वाइज इत्थे डाउनलोड करना होए ठीक है तो तुसीं की करना है इत्थे आपदे नाम दे घट्टो घट्ट 3 अक्षर जिहड़े है तुसीं लिखने होणगे। पूरा नाम लिख दिओ वधिया गल है। उस तो बाद इस तरीके नाल तुसीं आपदा फादर नाम लिखना होएगा, आपदी DOB लिखनी होएगी तो उस तो बाद कैप्चर कोड लिख के तुसीं गेट एडमिट कार्ड ते क्लिक कर देना, इत्थों तुहाडा एडमिट कार्ड जिहड़ा डाउनलोड हो जाए। सो दोस्तों इत्थे PSSB ने एडमिट कार्ड तो इलावा कल 19 तरीक ਨੂੰ भी कई अपडेट ਦਿੱਤੇ ਸੀ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਡੇਲੀ ਕੰਮ ਕਰਿਆ ਕਰੋ। PSSB ਦੀ ਸਾਈਟ ਜਿਹੜੀ ਉਹ ਕਈ ਵਾਰ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰਿਆ ਕਰੋ ਕਿਉਂਕਿ ਡੇਲੀ ਦੇ ਅੱਜਕੱਲ ਇਹਨਾਂ ਦੇ ਅਪਡੇਟ ਆਉਂਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਹੋ ਸਕਦਾ ਤੁਹਾਡੀ ਪੋਸਟ ਤੋਂ ਰਿਲੇਟਡ ਵੀ ਕੋਈ ਅਪਡੇਟ ਆ ਜੇ, ਸੋ ਡੇਲੀ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰਕੇ ਦੇਖ ਲਿਆ ਕਰੋ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜੇ ਕੋਈ ਅਪਡੇਟ ਆਏ ਤਾਂ ਸਮੇਂ ਸਿਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਆਂਗੇ। ਚੈਨਲ ਦੇ ਨਾਲ ਬਣੇ ਰਹੋ। ਆਪਾਂ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ, ਉਦੋਂ ਤੱਕ ਦੇ ਲਈ ਰੱਬ ਰਾਖਾ।